कहाँ है लल्ला? कौन से खेल है जी? ये ठीक है। हाँ, ये ठीक है, गजब। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे भूमि सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन रानी सागर चौपाटी। रानी सागर चौपाटी में। तो संगवारी हो, ये तीन हमन है ना, वो मतलब सीधा ये झूला कर आगे हन, ओती ले आहन त नहीं बना हन वीडियो, सीधा ये कल स्टार्ट करत हन। तो आप मन ला ना संगवारी हो, बिना कट के हमर वीडियो देखे ल मिलही। कैसे जी? हाँ, चल भाई। बिना कट के भाई। बिना कट के? हाँ। तो संगवारी हो, बस बने रहो। एती, ए दादा, मैं बैठा नहीं बनत हे। तो एती हमन दोनों कोई बैठ गए। अब कैसे झूलथे बता नहीं। हाँ, बोल। तो एती हमन ह झूला में बैठ गए हैं। ये कैसे झूलथे मोर समझ नहीं आवत हे। ता आहू। बहुत मजा आत ना। और बाकी और झूला में जाके मस्त झूलबो। आउ सॉरी जी, त एती न संगवारी हो, हमन उतरत हन। ए मोर साड़ी फंस गई। हाँ, फंस गई, फंस गई, फंस गई, फंस गई। फंस गई, साड़ी फंस गई थी। ठीक, आगे हुई हो। पीछे तरफ। ले रहन दे, चला। आ न जल्दी आ। तो बस संगवारी हो, ये रहिस फर्स्ट झूला। और एती अब हमन जावत हन मस्त सेकंड झूला। ते पकड़बे का मोबाइल ला? ते पकड़बे मोबाइल ला? मैं जाता हूँ अंदर में मोबाइल ला पकड़ के ना। तो ये तीन, हाव। हाँ? बड़े में? रुक ना, एमे चढ़त पहली, एमे पहली जात हूँ, मस्त। डर लागथे मोला तो। तो बस बने रहो संगवारी वीडियो में। देखथन अंदर जाके का होथे। मम्मा, मम्मी बोल रही। हाँ, कहाँ छे? आई जो झीक ना मोला। झीक तो। हरियर हरियर आस रुक। झीक नो। पूरा चढ़ा दे। धर तो मोबाइल ला। धर ना। ए दादा, और करवा त गई यार। अब दूसरा हम जाता हूँ। अब मैं मोबाइल पकड़ के नहीं जा सकती। इतना ये लगे सब हाथ में झूलनी चाहिए। ओमे चलो, ओमे। तो चलो संगवारी हो, हाथ में जाता हूँ। आप मतलब वीडियो पूरा ना बिना कट के देखे ला मिलही, है नहीं जी? बिना कट के का? पूरा झुलना झूल झूल के जकारो बन गया पूरा। नहीं है। चल जा, तू पकड़ के जाबे ना अंदर। अरे, डरा थे मत लेना, फालतू। आ थे अंदर वाले। चल। चल। पहुंच गए हूँ। कहाँ है लल्ला? चल। मोबाइल से चश्मा है। कहाँ छे सच्ची? चलो, चलो। अरे मन चट चट जरथे। मन हा। ऐसे चल जल्दी। ठीक है, चल। झूला में, झूला में। झूला में जा। चल, इही म सो कर। बेटा, मला कोण झुलायचा? ये थोड़ा ऊंचा है नहीं? हाओ। ये हमरा आथे यार, ये तो। ये संडे पर आथे। हाँ। किधर जाबो? आई? ऊपर वाले बने हे का? आहा। झुलना के झूल, कदम के फूल। है नहीं? अच्छा लगत नहीं? हाँ, ते झुलाते तो और अच्छा लगती है। ज्यादा ऊपर चल देबे ना। ए रंग के देख लागे ना तो ते दिखाते हैं। चलोगे का? हाँ? जोर से झुलात नहीं है। मजा आ गया। तो रुक ना महू ला, रुक, रुक, रुक। एक कनिक रुका, ये तीन संगवारी हो देख सकते हैं, एकदम बड़ी जन गुफा है। मछरी हरे का, यहाँ का होही? हाँ? का हरे? अइसने का? तो एती न संगवारी हो, हमन आ गेन अभी सीधा पटरी में। पकड़ तो मोला, रेंगन दे में। अइसे रेंगथों। पकड़ ना मोबाइल ल तें। ठीक है ना? हैं? तो पूरा वहाँ करे से देख लाबे न तें मस्त। चल। मैं रेंगत हूँ। दैया, दैया। गिर गए। एकदम। चल जल्दी जल्दी रेंग, आरुग धीरे धीरे रेंगथस। त एदे रेंगते चल। ट्रेन छूट जाही त, ट्रेन ह। ट्रेन ह कहीं छूटी? त ट्रेन छूट जाही त पछवा देबे। देख ला मोला। एती चलो संगवारी हो, अब अपन मन ह चढ़बो ट्रेन म। तो बहात दे हे जी पानी ह, पहली पानी पी के आथन, चल। कहाँ है? बहात दे हे। का पता स्वस्थ हो कि नहीं। चल आन, थोड़ा सा पी देबो। भैया चलता। तुम कहाँ पे? भैया रहन दे। तो चलो ठीक है संगवारी हो, अब एती न हमन चढ़थन ट्रेन में। ट्रेन में चढ़बो तो जल्दी घर पहुँचबन का? हाँ? ओ पार ले खुलही यहाँ। ए पार ले आ। पाछू डिब्बा में बैठबो, तो हाँ? जल्दी पहुँचबो। हाँ, तो एती न हमन चढ़ गेन ट्रेन में, ते ओ पार बैठ। जगह खाली है, तो मस्त बैठथन। फट, फट, फट। के बजे चलही ट्रेन ह? लेट है कहा? तो एती न संगवारी देख सकत हो, हमन मस्त ना ट्रेन में बैठ गए हैं ना जी। अभी लेट है कहा, चल, थोड़ा नाश्ता वास्ता करके आते हैं। सही में नाश्ता करके आथन, चलो। चलो। और एती देख सकत हो संगवारी हो, मस्त नजारा रानी सागर चौपाटी के। ए दई, हाँ? तो मोला ते ह मालगाड़ी हरे कि सवारी गाड़ी हरे? सवारी गाड़ी हरे। हमर सुग्घर। हमर सुग्घर मयारू राजनांदगांव। तो ये हरे ट्रेन भई के संगवारी हो। ट्रेन ले पहिली त हमी मन पहुंच जाबो, अइसे लगथे। कइसे? है नी? चलो, पटरी में रेंगथन, पटरी में रेंगथन। तो यहाँ ते लइका मन कइसे खेलत हे। कौन से खेल है जी? कौन से खेल हरे? हाँ, देख सकते हो संगवारी हो कइसे मन खेलत हे। कौन से खेल हरे तो बता ना। शादी वाला डांस करत हे। ले बता। चलो अपन अपन स्टाइल दिखलाओ। ये ठीक है। हाँ, ये ठीक है, गजब। तो टेप गिर गए। टेप गिर गए, टेप हा। इधर टेप रे। वो सामने पैर के पास। हाथ दे करिया वाले, ए पार, ए पार। ए देखा मुड़ी, मोर मुड़ी छाम हे, उदी, उदी, उदी। हाँ, चल अब तोला दिखा रे, अलग अलग करके दिखा। ए, चल रे लाइन में, चल, तीन जने ना। का प्रैक्टिस हरे तय हा? तीन में जाके बना तो। देख सकते हो संगवारी हो, एमन का चीज के प्रैक्टिस हरे ऐसे करके बोलत हे। त इती न संगवारी हो हमन ला एक भाई मिले हे, तेकर, का बोलथे ओला? गिटार का चैनल। हाँ, गिटार के चैनल हे। एकर गिटार के आवाज ल सुन के हमन यहाँ आहन। तो भाई बजाबे एक कनी, गाना भी गात होबे? गाना मैं नहीं गाता हूँ, मैं नहीं। थोड़ा बहुत ही रिकॉर्ड करता हूँ। अच्छा, रिकॉर्ड करते हो। हाँ, बहुत अच्छा। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे, बस कमेंट करके बताहू। और आपके चैनल, मतलब इंस्टाग्राम में आईडी? हाँ? शौर्य गिटार। शौर्य गिटार, ठीक है। और एक आध ठन और बजाओ। Vlogging channel. Vlogging में, यूट्यूब में? यूट्यूब में मेरा वो है, शौर्य म्यूजिक। शौर्य म्यूजिक, हाँ। कितना है सब्सक्राइबर? नहीं, मैं अभी अभी चालू किया। अच्छा। अभी अभी चालू किए हैं। हाँ। अच्छा। तो भाई सपोर्ट कर दो। हाँ, तो संगवारी हो, अपन भाई ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करू, है नी? इंस्टाग्राम में भी और यूट्यूब में भी, फेसबुक में भी होही? नहीं, फेसबुक। फेसबुक नहीं, चलो ठीक है। शॉर्ट बना। हो गया। तो आप मतलब अच्छा से आप मन परिचय दे दो अपन। मेरे को कितने महीना? 10 महीना हो गया। 10 महीना हो गया। तो कहीं किए हो कार्यक्रम? हाँ, मेरा होता रहता है, शो रहता है हम लोग का। अच्छा, शो? चलता रहता है, हाँ। कौन से म्यूजिक वाला में चलाते हो? हम लोग ये, हम लोग का सोशल सेवी। सोशल? सोशल सेवी, हाँ। अच्छा, बढ़िया। अच्छा से आप मन अपन परिचय दे दो। मेरा नाम शौर्य श्रीवास्तव है, मैं राजनांदगांव में रहता हूँ। यहाँ पे मैं अभी ऐसे म्यूज़िक का कोर्स कर रहा हूँ और स्टडी में मैं ये वाइडनर स्कूल में हूँ, क्लास 8 पे। 8? हाँ। मतलब कि 8वीं है नी? हाँ। बहुत कम उम्र में इतना ज़्यादा स्ट्रगल। मैं पियानो, कैसियो भी प्ले करता हूँ। अच्छा, कैसियो प्ले करते हो? हाँ। ठीक है, बढ़िया। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो, ये भाई सन भी मिल के। हमन ना यहीं से ना गुजरत रहेन यहाँ से, फिर यहाँ देखे हो ना, ओकर बाद आ गए हो। चलो बैठ लेथन थोड़ा देर ऐसे करके, अच्छा लगिस, वहाँ से सुनत रहे हो मैं यहाँ। तो बस हो गया, घर चलथन फिर हमन, नहीं? ठीक है भाई, घर जाथन, बस एक शॉर्ट बना लेथन, ठीक है? एक बार और बजा देबे।